ओम नमो भगवते श्री अरविंदाय। ओम आनंदमयी चैतन्यमयी सत्यमयी परमे। आमे श्री अरविंद विरचित गीता निबंधमालार गीतार बाणी शीर्षक विषय संपर्क में आलोचना करुथिले। एही अध्याय रे गीतार सार निर्यास संपर्क में अवतारणा करा जाइछि। गीतार मार्गदर्शन संपर्क में अनुशीलन करा जाइछि। गत थर आमे आलोचना करुथिले जे जीवनर पूर्णता पाई ज्ञानर आवश्यकता अछि, भक्तिर आवश्यकता अछि, कर्मर आवश्यकता अछि। तीनी कथार समन्वयर आवश्यकता अछि। आज आरंभ करिबा ताहेले एथिपाई किपरि ज्ञान आममानक बुद्धि द्वारा गृहीत हेबा उचित, जहाँ अंतरात्मार श्रद्धा द्वारा आश्रित हब एवं मन हृदय और जीवन क्षेत्र में और वास्तव जीवंत रूपे प्रतिष्ठित हब। वर्तमान आम भितर प्रश्न आसीब बुझिबा जे आमे किमिति ज्ञान अर्जन करिबु जे आम भितर श्रद्धा आसीब दिव्य चेतना पाई। ना तार उत्तर होउची यह हेउची परम पुरुष और परमात्मा का अद्वितीयत्व और अखंडतार ज्ञान। एहीपरि ज्ञान आम पाखे आसीबा दरकार। एक कथा आमे बुझिबा जे ये सबू किछि होउची सिए एवं अखंड अद्वितीय भावरे सिए ही परिप्रकाशित होइछन, आत्म प्रकाशित होइछन। एही ज्ञान ही ज्ञान। आउ सब फिजिक्स केमिस्ट्री ये ज्ञान कथा ये पढ़ी। ये ज्ञान पढ़ी भगवत ज्ञान जहा अद्वितीय, तांकर द्वितीय कहीं ना कि से खंड विखंडित नुहंती। से सर्वत्र पूर्ण, पानी रे पूर्ण, पवन रे पूर्ण, माटी रे पूर्ण, गछरे पूर्ण, सबुठी पूर्ण भाव में अच्छा। जहाँ को भक्त कवि मधुसूदन राव उपनिषदीय चिंतारे भावित हो कहते जे जले ब्रह्म स्थले ब्रह्म विश्व ब्रह्म निकेतन। ए विश्व हूँ ब्रह्मकर घर, आमे से घरे अच्छु मात्र। पढ़िबा यह से एक अद्वितीय विषय रे ज्ञान जे नित्य सनातन, देश काल नाम रूप एवं विश्व जगतर अतीत, जे निजर स्वयं व्यक्तिक एवं नैर्व्यक्तिक संस्थानर अतीत, किंतु यह सत्य जहाँ मध्यरु ये सब उत्पन्न होइछि। ये सब बुझिबा, ये सब पढ़िबा शुणिबा सहज, किंतु एको अनुमान करिबा कष्ट, अनुभव करिबा असंभव नहेले मध्य दुस्साध्य। कौन कथाटी ना सी होचंती नित्य, सबु बेले अछंती। सकाळे अछंती, संध्या बेले अछंती, वर्षारे अछंती, खरारे अछंती। भगवान पूर्ण भावरे सर्वत्र सबु बेले अछंती, नित्य सनातन। से पुराणा हुअंतिनी कि नुआ हुअंतिनी। सनातन अर्थ होची चिरंतन, माने से सर्वदा समान भाव में अछंती। पुणी देश काल नाम रूप एइथरे आमे तांकु मापू, आमे तांकु सेई अनुसार मापू। देश अर्थ कौन ना, देश अर्थ स्थिति भाव में मापू। तांकर जन्म एमती होइतला, श्रीकृष्णकर बंदी घरे, सी एमतीका जरा सबर ये सब आमे एमती गोटे स्थिति रे तांकु विचार करू। भगवान को आमे गोटे काल रे तांकु विचार करू। सत्य जुगरे एपरि आस्थिले, द्वापर जुगरे एपरि आस्थिले, से एमती आस्थिले, नृसिंह रूप रे आस्थिले, केतेबेले राम रूप रे केतेबेले आस्थिले। रूप मध्य रूपरे मध्य आमे परिकल्पना करू एवं विश्व जगतर अतीत। यही हूँ असल बुझिबा पाठ, जहाँ
आमे शुणा हुए तो किंतु आमे बुझीपारानी साधनार कथा अनुभवर कथा जी अच्छी सबुठी पुणी सबुर अतीत अर्थ से सर्वत्र समान भाव थाई मध्य से सबुर ऊर्ध्वरे अछंती सबको अतिक्रम करिकरी मध्य अछंती से कौचरे बंधा पड़ी नाहंती अछंती बंधा पड़ी नाहंती जे निजार स्वयं व्यक्तिक आ नर्व्यक्तिक संस्थान अतीत सी व्यक्ति भाव में अच्छा व्यक्ति मान खाली मनीष नुहे गछ भाव में अच्छा माछ भाव में अच्छा पहाड़ भाव में अच्छा किंतु ताठारु मध्य नर्व्यक्तिक भाव में भी अच्छा अर्थ से स्थूल भी अच्छा सूक्ष्म भाव में अच्छा पर्वतर गोटे स्थूल सत्ता अच्छी गोटे सूक्ष्म सत्ता अच्छी गछर गोटे स्थूल सत्ता अच्छी गोटे सूक्ष्म सत्ता अच्छी आमर गोटे स्थूल सत्ता अच्छी आमर गोटे सूक्ष्म सत्ता भी अच्छी तेणु प्रत्येक प्रत्येक अभिव्यक्ति रे सी स्थूल पुणी सूक्ष्म किंतु यह सत्वे जहाँ का मध्य यही सब उत्पन्न होइछि सी अच्छंती पुणी अतिक्रम करी अच्छंती पुणी सबु बेले अच्छंती पुणी सबुठारे अच्छंती पुणी तांकठारु सब किछि उत्पन्न मध्य होइछि अर्थ कौन तांक ठारू से तमाने से ही सबु से तांकर सबु किछि वस्तु तांकर ओ वस्तु सी जहाँ आम कहते ही इज दी सियर एंड ही इज द विजन से निजे दृश्य एवं द्रष्टा ही इज द एक्टर एंड हिमसेल्फ इज एक्टिंग से निजे एक्टर होती पुणी एक्टिंग भी करुचंती गछ रूपरे भी एक्टिंग करुचंती मनीष रूपरे भी एक्टिंग करुचंती पशु भाव में भी एक्टिंग करुचंती से एभली लीलामय जे तांक व्यतीत आ किछि भी नाही प्रश्न आम भितर आसीबो ताहले एते दुख जंत्रणा मनीष भाग्य रे आसुची काहीकि कौन गछ भाग्य तो कहीं आसुना जदि गछ तांकर एक अभिव्यक्ति ताहले गछ जते कष्ट पाउनी पशु जते कष्ट हुए तो पाउनी मनीष कहीं एते कष्ट पाउची ताहले से कौन मनीष को कष्ट दौचंती ना ता नुहे से मनीष को कष्ट दियंती नहीं मनीष को जो अहं दिया जाइछि ताकू आग को जीवाकू सुविधा हब बोली एवं से अहंता को असुविधा रे पकेई सुविधा आड़ को नब बोली ए मझी मझिया स्थिति रे मनीष को रखी थिबारु तार भितरे त्रिगुण ताकू दिया जाई थिबारु सेही त्रिगुण जनित से किछि कर्म अकर्म करू थिबारु कर्म फल ताकू भोग करने को पड़ू अच्छी फल रे ताकू जंत्रणा आसुछि पशु पाखरे त्रिगुण नाही पशु पाखरे सेते अहं नाही जेते अहं ताकू अकार्य करेइब तेणु तार कर्म फल नाचुराली भाव कम यह से एक अद्वितीय ज्ञान जहाँकर अभिव्यक्ति प्रकृतिर विविध क्षेत्र में एवं प्रकृतिर रूपराजी सकल विषय घटी थाए यही ज्ञान से नर्व्यक्तिक सनातन अपरिवर्तनीय परम पुरुषंकर से शांत एवं सीमाहीन आध्यात्मिक सत्तांकर जहाँ को आम आत्मन बोली आख्या देइथाउ बुझा से अद्वितीय संपर्कित ज्ञान हेउछि आत्मज्ञान।
जे कि अपरिवर्तनीय, आत्मा अपरिवर्तनीय। आत्मा से परम पुरुषंकर अभिव्यक्ति प्रतिरूप प्रतिनिधि आत्मा सी पुणी सीमाहीन आध्यात्मिक सत्ता। एपर्यंत श्री अरविंद गीता अनुसार ज्ञानर कथा बुझाउछंती जे केउं ज्ञान अर्जन करने कथा गीतारे कुहा जाउछि ना, गीतारे कुहा जाउछि भगवत ज्ञान बा आत्मज्ञान अर्जन करने कथा। आत्मज्ञान कहिले परम पुरुषंकर ज्ञान, से विश्वातीतंकर ज्ञान, से एक अद्वितीयंकर ज्ञान। किपरि यह संभव हब जदि आमे निजको पचारिबा ताहले हठात संभव हब नाही। ताहा आरंभ हब कल्पनारू, भावनारू, चिंतनरू, अनुमानरू, परे आसीब बहुत परे अनुभव। अनुभव स्तर को आसीबा पाई कि बहु स्तर अतिक्रम करने को पड़िबो। प्राथमिक स्तर होउची कल्पना। जो कथा सनातन शास्त्र रे आगरू संकेत भाव रे कहा जाउची जे कोठी पाद बाजिगले विष्णु करवा, अर्थ कौन? कल्पना आमे करूचु जे सेठी मध्य भगवान विराजमान करिसंती, मो पाद तांकर बाजिगला परा। ये हूँ कल्पना। मानिले कल्पना, सी अनुभव हठात हबनी। तेणु मनीष को दिया जाइछि कल्पना। आरंभ हब कल्पनारू, बहुत परे मिलिबा आत्मज्ञान। एही क्षणस्थायी एवं दृश्यमान सत्तांतर्गत जावतीय निरवच्छिन्न परिवर्तन और बहुरूपी व्यष्टि सत्ता एवं अध्यात्म और प्राकृतिक शक्तिचय रूपराजी नाना प्रभाव एवं घटनावली मध्य से अनंत अभिन्न और समवर्ती आत्मन अप्रभावित अविकृत एवं अपरिवर्तित रहंती। बुझिबा आम मनरे प्रश्न आसीबो जे जेउ आत्मन कथा कुहा जाउची से आत्मन कौन एते अपरिवर्तित जी कि रोग शोक जरा मृत्यु रे कौन प्रभावित हुंती नहीं? हुंती नहीं। से आत्मन सेमिति अविकृत थांती। जेते रोगाक्रांत हेले भी, कोमारे थिले भी, जहाँ को आमे कहूचु जे देहरे जो माने जो कौन बॉडी जो बेड सोर हो गले मध्य आत्मारे बेड सोर हुएनी कि आत्मारे कौन सी रोग हुएनी कि आत्मा को कौन सी शोक बाधेनी। शोक बाधे प्राण को मन को। तेणु पढ़िबा जे से आत्मन अप्रभावित, से कौन से प्रभावित हुअंती नहीं। अविकृत एवं अपरिवर्तित रहंती। सेहीपरि मध्य एही ज्ञान हैला से परम पुरुषंक परम शक्तिमानंकर जे कि प्रकृतिर राज्य रे सदा परिवर्तनशील प्रतीयमान हुअंती। सर्वत्र विद्यमान जो परम पुरुष स्वयं प्रत्येक रूप मध्य आकार ग्रहण करती, निज शक्तिर क्रम पर्याय एवं सक्रियता अनुरूप निजक परिवर्तित करती। कहले से जो आत्मन से व्यक्ति रूप रे रही रोग शोक जरा द्वारा प्रभावित हुअंती नहीं, एवं प्रकृति भितरे रही मध्य सेही आत्मन बसंतरे ग्रीष्मरे वर्षारे शीतरे भूमिकंपरे झड़रे बात्यारे
ପରିବର୍ତ୍ତିତ ହୁଅନ୍ତି ନାହିଁ। ତାମାନେ କେଡ଼େ ସତ୍ୟ, କେଡ଼େ ଚିରନ୍ତନ, କେଡ଼େ କଥା ବିଷୟରେ ଅବହିତ ହେବାକୁ ମଣିଷକୁ ସୁଯୋଗ ଦିଆଯାଇଛି। କଳ୍ପନା ଶକ୍ତି ପଶୁର ନାହିଁ। ତେଣୁ ସେ କିଛି କଳ୍ପନା କରିପାରିବ ନାହିଁ। ମଣିଷକୁ ସେଥିପାଇଁ କସ୍ତୁରୀ ମୃଗର ଆଖ୍ୟା ଦିଆଯାଇଛି ଶାସ୍ତ୍ରରେ। କସ୍ତୁରୀ ଥାଏ ମୃଗର ନାଭିରେ, ବାସ୍ନାରେ ବିଭୋର ହୁଏ ବାତାବରଣ। ସିଏ ମଧ୍ୟ ଖୋଜି ବୁଲେ ଚତୁର୍ଦିଗ, କେଉଁଠୁ ବାସ୍ନା ଆସୁଛି। ଏତେ ବିବ୍ରତ ହୁଏ ଖୋଜି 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 ସେକୁ ମୃତ୍ୟୁବରଣ କରେ, ସିନା ଜାଣିପାରେନି। ମଣିଷ ସେଇଆ, ତା ଭିତରେ ସମସ୍ତ ବାସ୍ନା ଅଛି, ଆଲୋକ ଅଛି, ଆନନ୍ଦ ଅଛି, ଅମୃତତ୍ୱ ଅଛି। ଯେମିତି କସ୍ତୁରୀର ନାଭିରେ, କସ୍ତୁରୀ ମୃଗର ନାଭିରେ କସ୍ତୁରୀ ଅଛି। ମଣିଷ ଖାଲି ଖୋଜୁଛି ଖୋଜି ଖୋଜି ସେ ଖାଲି ରନ୍ଥାଳି ହେଇପଡ଼େ। ଯେମିତିକା କସ୍ତୁରୀ ମୃଗ, ମଣିଷ ସେମିତି ରନ୍ଥାଳି ହେଇକରି ଖୋଳି ଖାଳି ଖାଲି ବିବ୍ରତ ହେଇକି ଶେଷକୁ ମରିଯାଏ। ଭାବେ ଏଇଠି ବୋଧେ କସ୍ତୁରୀ, ଏଇଠି ବାସ୍ନା ବୋଧେ ଆସୁଛି, ଧାଇଁ କରି କ୍ଳାନ୍ତ ହୁଏ, ନା ସେପଟେ ବାସ୍ନା ହେଉଛି, ପୁଣି ଧାଏଁ। ଏମିତି ଧାଇଁ ସେ କେବଳ ସର୍ବନାଶର ଶିକାର ହୋଇଯାଏ। ଠିକ୍ ସେପରି ମଣିଷ ପୁଳାଏ ଧନ ମିଳିଲେ ମୋର ଜୀବନ ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ। ବୁହାଏ ଧାଇଁଲା, ଧାଇଁ କେତେ ବାଟ ଗଲା, ଓଃ ନା ପୁଣି ଫେରିଲା ନା ଫେରିବାକୁ ପଡ଼ିବ। ନାଇଁ, ଯଶ ବହୁତ ସମସ୍ତେ ଯଦି ପ୍ରଶଂସା କରିବେ, ପାଦ ଧୂଳି ନେବେ, ମୁଣ୍ଡିଆ ମାରିବେ, ଗୁରୁ ବୋଲି କହିବେ, ସାଧୁ ବୋଲି କହିବେ, ତାହେଲେ ମୋତେ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ମିଳିଯିବ। ଦେଖିଲା ସିଏ କ୍ଷମତା ହେଲେ ମୋତେ ଡରିବେ ସବୁ। ସାଧୁ ବୋଲି କେହି ଖାଲି ମୁଣ୍ଡିଆଟିଏ ମାରୁଛନ୍ତି, ଯାଉଛନ୍ତି। କ୍ଷମତା ହେଲେ ଡରିବେ। ଧାଇଁଲା, ଏମିତି ହଉ ଜୀବନ ଶେଷ। ତେଣୁ ବିଶ୍ୱରେ ମଧ୍ୟ ସେହି ଆତ୍ମନ୍ କେବେ ପରିବର୍ତ୍ତନ ହୁଅନ୍ତି ନାହିଁ, କି ବ୍ୟକ୍ତି ଭିତରେ ମଧ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ହୁଅନ୍ତି ନାହିଁ। ଏହି ପରିଚୟ ହେଲା ସେହି ପରମ ପୁରୁଷଙ୍କର, ଯେ ସର୍ବଦା ସମସ୍ତଙ୍କ ଠାରୁ ଅନନ୍ତ ଗୁଣରେ ଅତିରିକ୍ତ ହେବା ସତ୍ତ୍ୱେ ଏହି ସବୁରେ ପରିଣତ ହୁଅନ୍ତି। କେଡ଼େ ସୁନ୍ଦର କଥା। ମାନେ ଟିକେ ଅନୁମାନ କରି ହେଉଛି, ବୁଝି ହେଉନାହିଁ ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ। ବୁଝେଇବା ସମ୍ଭବ ପ୍ରାୟତଃ ବୋଧେ ନୁହେଁ ଯେ ଏଇ ଯେଉଁ ପରିଚୟ, ଆତ୍ମ ପରିଚୟ ନିଜ ଭିତରେ ଆଉ ଏ ପୃଥିବୀ ଭିତରେ, ସେ ଯେଉଁ ପରିଚୟ ସିଏ ହେଉଛି ଅନନ୍ତ ଗୁଣରେ ଅତିରିକ୍ତ। ମାନେ ଆମ ଅନୁମାନ ଠାରୁ ସେ ଆହୁରି କେଡ଼େ ବଡ଼, ଆମ କଳ୍ପନାଠୁ ସେ କେଡ଼େ ବଡ଼, ଆମ ଭାବନାଠୁ କେଡ଼େ ବଡ଼। ଆମେ ଯଦି ବସି ନୀରବରେ ଆତ୍ମା ବିଷୟରେ ଭାବିବା, ଓ ଏମିତି ହେଇଥିବ, ଏମିତି ଆଲୁଅ ହେଇଥିବ, ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ପରି ହେଇଥିବ ଆଲୁଅ, ନା ସହସ୍ର ସୂର୍ଯ୍ୟଠୁ ଆହୁରି ହେଲା, ନାଇଁ ମ ସେମିତି ଭାରି ଆନନ୍ଦମୟ ହେଇଥିବ ଆତ୍ମା, ନା ବହୁତ ଆନନ୍ଦମୟ। ଓଃ, ଆନନ୍ଦମୟ। ହଁ, ସେଦିନ ଯେମିତି ଆନନ୍ଦ ଲାଗୁଥିଲା, ମୋତେ କୁତକୁତ ଲାଗୁଥିଲା, ସେଇଭଳିଆ ହେଇଥିବ ଆଉ। ନାଇଁ, ସେ ସେଇଆ ନୁହେଁ।
से आहुरी केते बड़ केते गुणरे बड़ आनंद अनंत गुणर अति किंतु से सबुरे परिणत हो ही ताकर भगवत्ता जीए समस्तंकु भल पाती दोषी निर्दोष निर्विशेष जीए समस्तंकु आदर करती ज्ञानी अज्ञान निर्विशेष जीए समस्तंक कथा शुणती एक समय रे जी समस्तंकु देखती लक्ष्य रखि थांती समस्तंक ऊपर लक्ष्य रखि थांती समस्तंक ऊपर लक्ष्य रखि थांती पिंपुड़ी टू हाथी टू मनीष टू गछ टू ओह ये समस्तंक ऊपर समान भाव रे सबु बेले लक्ष्य रखिछंती से होची से भगवान जहाँ को आम जेते कल्पना कले मध्य आम कल्पनार छांचरे से पड़ेनि अर्थात प्रत्येक मनुष्य पशु पदार्थ रे ज्ञाता और ज्ञेय आत्मा मन प्राण और जड़ वस्तु प्रत्येक सत्ता प्रत्येक शक्ति प्रत्येक सृष्ट जीव मध्य सी बास करती सी सबू भितरे अछंती बाहरे अछंती से किपरी किपरी जे पचारिले पंचसखांकर जने शिष्य अच्युतानंदंकर शिष्य कहले आपण कहउछंती जे भगवान भितरे अछंती पुनी बाहरे अछंती भितरे तो अछंती बाहरे केमति रहिबे बाहरे तो अछंती भितरे केमति रहिबे मु बुझी पारुनी अच्युतानंद कहले आण गोटे कूओ पाखक गले बाल्टीटे बुड़ेले कहले धन बाल्टी के बुड़ा बाल्टी के बुड़े पानी भर्ती हो गला कहले आउरी तलू बुड़ा दिशुची बाल्टीटा स्वच्छ पानी अच्छी कहले वर्तमान कौन देखुच ना देखुची कूओ भितर बाल्टी अच्छी बाल्टी भितर भी कूओ अच्छी कहला दीटा कथा ताले एक समय बाहर आ भितर रहे बाल्टी बाहर कूओ अच्छी बाल्टी भितर मध्य कूओ अच्छी एबे बुझीगला ना हाँ बुझीपार सेमती भगवान बाहर भी अच्छी भितर भी अच्छी जहाँ को कहा जाउची जे विष्णु कौन शब्द ना व्याप्नोति बेबेष्टि इति विष्णु जी व्यापिकी अच्छी आ बेढ़ी अच्छी क्षीर भितर व्यापिकी अच्छी घी व्यापिकी अच्छी पुणी ताकू बेढ़ी जो गरम कर पुणी बेढ़ी अच्छी से होची भगवत्ता जहाँकर असीम श्रद्धा समस्त अच्छी मनीष भी अच्छी समस्ते किछि किछि अनुभव करुछंती बोधे आमे बिल्कुल अनुभव करि पारुनु कथाटा ये आमे कहूचु बेला भल थिला रक्षा पाइली एक से आसुथिले मते रक्षा कले एमती एमती कही आमे खसी जाउछु तांकर श्रद्धार फासरु भगवानकर श्रद्धार जो फास फासरु आमे निजको खसेइकरी जा चली जा सही कथा से कहउचंदी जे सबुथरे से अछंती मनुष्य पशु सबु पदार्थ रे आत्मा रे मन रे प्राण रे जड़ वस्तु रे सबुठी से भरिकी अछंती से जीवंत भाव अछंती से धरी रखिछंती नहले किछि भी रही परिबो नाही किछि रही परिबो नाही पहाड़ भी रही परिबो नाही धूलिकणा भी रही परिबो नाही किछि रही परिबो नाही सब भांगी पड़िबे आमे कहूचु गछ को तो चेर धरी रखिछि चेर धरी रखिनी बेचेर रे गछ नाही कारण बेचेर गछ कोठी अछि
ତାକୁ କିଏ ଧରୁଛି? ତେଣୁ ଚେର ନୁହେଁ, ସବୁକୁ ଆଉ ଗୋଟେ କିଏ ଶକ୍ତି ଧରି ରଖିଛି ତାଙ୍କ ଲୀଳା ପାଇଁ। ସେ ତାଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିବେ ବୋଲି ଏତେ ପ୍ରକାରର କଥା କରୁଛନ୍ତି। ଅଯୋଧ୍ୟାର ରାଜସିଂହାସନରୁ ବାହାରି ଆସି ଜଙ୍ଗଲରେ ବୁଲି ସୀତାଙ୍କୁ ହରେଇ ରାବଣକୁ ମାରି ପୁଣି ଅଯୋଧ୍ୟାକୁ ଯାଇକରି ତା ଦେହରେ ସିଂହାସନାସୀନ ହେବା, ଯାହା ଏ ସବୁ ନିଜଠାରୁ ନିଜେ ଦୂରେଇ ଯାଇ ଏ ସବୁ ଯନ୍ତ୍ରଣାରେ ଜର୍ଜରିତ ହୋଇ ପୁଣି ସିଂହାସନରେ ଆସୀନ ହେବା ତାହା। ତେଣୁ ଶ୍ରୀରାମଙ୍କର ଯନ୍ତ୍ରଣା ପରି ଆମ ଯନ୍ତ୍ରଣା ମଧ୍ୟ ସେହିପରି କଥା। ଯନ୍ତ୍ରଣାର ଲକ୍ଷ୍ୟ କ'ଣ ନା ସିଂହାସନରେ ଯାଇ ପୁଣି ବସିବା। ରହିଗଲେ କି ଆଉ ଲଙ୍କାରେ? ଜନନୀ ଜନ୍ମଭୂମିଶ୍ଚ ସ୍ୱର୍ଗାଦପି ଗରିୟସୀ କହି ଲକ୍ଷ୍ମଣକୁ ବୁଝେଇ ଯାଇ ଯେଉଁ ସିଂହାସନ ଛାଡ଼ି ଆସିଥିଲେ ସେଇ ସିଂହାସନରେ ପୁଣି ବସିଲେ। ଭଗବାନ ତାହା ତାଙ୍କ ସିଂହାସନ ଛାଡ଼ି ସେ ମାଟି ପଥର ଗୋଡ଼ି ହୋଇ ବା ଜଙ୍ଗଲକୁ ଯାଇ ଜଙ୍ଗଲ ହେଇ ଜଙ୍ଗଲରେ ରହି ଜଙ୍ଗଲ ହୋଇ ପୁଣି ମଣିଷ ହୋଇ ପୁଣି ତାଙ୍କ ସିଂହାସନ ଆଡ଼କୁ ଯାଉଛନ୍ତି। କହୁଛନ୍ତି ଯେ ୱିଲ୍ ୟୁ ହେଲ୍ପ, ଟିକେ ଶୀଘ୍ର ଟିକେ ସିଂହାସନାସୀନ ମୁଁ ହେବାକୁ ଚାହେଁ। ତମକୁ ଅହଂ ଦେଇଛି, ତମେ ଟିକେ ସହଯୋଗ କଲେ ମୁଁ ଶୀଘ୍ର ସିଂହାସନରେ ବସିପାରିବି। ଅହଂ କହୁଛି ସେ ଜମା ସିଂହାସନ, ସେ ମିଛ, ବୃଥା। ତାକୁ ଅତିକ୍ରମ କଲେ ନା ବୃଥା ନୁହେଁ, ଏମିତି ବାରମ୍ବାର କହି ତାକୁ ଅତିକ୍ରମ କରିବା ପାଇଁ ଏ ବ୍ୟବସ୍ଥା। ପାଠଚକ୍ର ହଉ, ସତ୍ସଙ୍ଗ ହଉ, ପ୍ରବଚନ ହଉ, ଏଗୁଡ଼ାକ ଏଇଥିପାଇଁ ଦରକାର। ନଟ୍ ଦ୍ୟାଟ୍ ହଜମ ହେଉନି, ପାଠଚକ୍ରକୁ ଗଲେ ମୋର ହଜମ ଶକ୍ତି ବଢ଼ିବ। ତେଣୁ ଘଡ଼ିଏ ଘଡ଼ିଏ ପାଠଚକ୍ରକୁ ଯିବା ଦରକାର। ମୋର ବିଞ୍ଚ ପୁଳାକ ଜମା ଭଲ ହେଉନି, ମୁଁ ଟିକେ ସତ୍ସଙ୍ଗ କଲେ ବିଞ୍ଚ ପୁଳାକ ଭଲ ହେବ। କଥା ଏଇଠି ନାହିଁ। କଥା ଅଛି ଯେ ମୋତେ ଯିଏ ପଛରୁ ଭିଡ଼ୁଛି ମୁଁ ତାକୁ ଅତିକ୍ରମ କରି ଆଗକୁ ଯିବି। ମୋତେ ଆଗକୁ ନେବ ଏଇ ସତ୍ସଙ୍ଗ କି ପ୍ରବଚନ କି ଶାସ୍ତ୍ର କି ଗୁରୁ ଯାହା ମଧ୍ୟ ହେଉ। ତେଣୁ ଏସବୁ କଥା ଅଧିକା କଥା ନୁହେଁ, ଏହା ଏକ ଆବଶ୍ୟକତା। ଶାସ୍ତ୍ର ପଠନ, ଧ୍ୟାନ, ପ୍ରାର୍ଥନା ଆବଶ୍ୟକତା। ସତ୍ୟର କେବଳ ଏ ପକ୍ଷ ବା ସେ ପକ୍ଷ ସମର୍ଥନ କରିବା ଦ୍ୱାରା ତୁମେ ଏ ଯୋଗ ସାଧନା କରିପାରିବ ନାହିଁ। ତୁମକୁ ଯେଉଁ ଭଗବାନଙ୍କର ଅନ୍ୱେଷଣ କରିବାକୁ ହେବ, ଯେଉଁ ପରମାତ୍ମାକୁ ଆବିଷ୍କାର କରିବାକୁ ହେବ, ଆବିଷ୍କାର କରିବାକୁ ହେବ ଯେଉଁ ପରମ ପୁରୁଷଙ୍କୁ ଏବଂ ତୁମର ଅନ୍ତରାତ୍ମା ଯାହାଙ୍କ ସନାତନ ଅଂଶ, ସେ ଯୁଗପତି ତ୍ରିବିଧ ଭାବରେ ଲୀଳା କରୁଛନ୍ତି। ବିଶ୍ୱାତୀତ ଭାବରେ, ବିଶ୍ୱଗତ ଭାବରେ, ବ୍ୟକ୍ତିଗତ ଭାବରେ ସେ ତ ଲୀଳା କରୁଛନ୍ତି। ତାଙ୍କୁ ଜାଣିବାକୁ ହେଲେ ତାଙ୍କ ଲୀଳାକୁ ବା ଏ ସମସ୍ତ କ୍ରିୟାକଳାପକୁ ଲୀଳା ବୋଲି ବିଚାର କରିବାକୁ ହେବ। ତେବେ ଯାଇ ମନୁଷ୍ୟର ଚେତନା ବଢ଼ିବ। ଉଦାହରଣ, ବ୍ୟକ୍ତିଗତ ସ୍ତରରେ ଶାରୀରିକ ଯନ୍ତ୍ରଣା ଅଛି, ମାନସିକ ଯନ୍ତ୍ରଣା ଅଛି, ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ୟକ୍ତିର ଅଛି। ତାକୁ ଆମେ ଆମର ବୋଲି ଭାବି ଭାରାକ୍ରାନ୍ତ ହୋଇ
ଅଧିକ ଯନ୍ତ୍ରଣାରେ ଜର୍ଜରିତ ହେଉଅଛୁ କି ନାହିଁ, ତାକୁ ଯଦି ଆମେ ଲୀଳା ବୋଲି ବିଚାର କରନ୍ତୁ, ନାଇଁ ମୁଁ କହୁଛି ବୋଲି ଏଇଟା ସହଜ ନୁହଁ ମ, ଏଡ଼େ ସହଜ ନୁହଁ, ମାତ୍ର କଥାଟା ଏଇଆ। ଜାଣିଥିଲେ କେତେବେଳେ ଟିକିଏ ପ୍ରୟୋଗ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା ହେବ ଯେ ଏସବୁ ଲୀଳା ଭାବରେ, ଏ ତାଙ୍କର ଲୀଳା। ମା ତ ଅନ୍ୟତ୍ର କହୁଛନ୍ତି ଯାହା ଆମକୁ ଅସମ୍ଭବ ଲାଗୁଛି, ଦେହର ଯନ୍ତ୍ରଣା ହେଉଛି, କହିଲେ ଆଉ କାହା ଦେହର ଯନ୍ତ୍ରଣା, ମୋର ନୁହଁ ମ, ତାହେଲେ ଯନ୍ତ୍ରଣା କମିଯିବ। ମନରେ କଷ୍ଟ ହେଉଛି, ହେ ନା ମ ଇଏ ମନ କଷ୍ଟ, ମୋର ମନ କଷ୍ଟ ହେଉନି, କାହିଁ ନାହିଁ ତ, ମୋ ମନ କଷ୍ଟ ହେଉନି ତ, ମୋର ତ ମନ କଷ୍ଟ କିଛି ନାହିଁ, ତାହେଲେ ଅଧେ କମିଯିବ। କିନ୍ତୁ ଏଡ଼େ ସହଜ ନୁହେଁ, ମାତ୍ର ଅସମ୍ଭବ ନୁହେଁ। ତୁମକୁ ଆବିଷ୍କାର କରିବାକୁ ହେବ ଯେଉଁ ପରମ ପୁରୁଷଙ୍କୁ, ତୁମର ଅନ୍ତରାତ୍ମା ଯାହାଙ୍କ ସନାତନ ଅଂଶ, ତମେ ତାଙ୍କୁ, ସେ ଅଛନ୍ତି, ମହାଦେଶ ଆବିଷ୍କାର କରାଯିବ, ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ଖାଲି ଖୋଜିକିରି କାଢ଼ିବାକୁ ହେବ। ଖୋଜିବାକୁ ହେଲେ ଆମକୁ ଏଠି ସହଜ ହେବନି, କାରଣ ତାଙ୍କର ଲୀଳା ପରା। ଯଦି ସହଜ ହେଇଥାନ୍ତା ତାହେଲେ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧର ଆବଶ୍ୟକତା କିଛି ନଥାନ୍ତା। ଥାନ୍ତା କି? 5 ଖଣ୍ଡ ପଡ଼ା ଦେଇଥିଲେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇଯାଇଥାନ୍ତେ। ହେଲା କି? ହେଲାନି। କାହିଁକି ହେଲାନି? ନା ସେ ସେମିତି ସିଧାସଳଖ ହେବନି, ତାଙ୍କ ଲୀଳା ତାହା ନୁହେଁ। ତାହେଲେ ତାଙ୍କ ଲୀଳାର ମାଧୁର୍ଯ୍ୟ ମହତ୍ତ୍ୱ ରହିବ କିପରି? ରାମାୟଣରେ ଯାହା ଦେଖିଲେ, ମହାଭାରତରେ ବି ସେହିପରି ଯନ୍ତ୍ରଣା ଜର୍ଜରିତ ହୋଇକି ଆମେ ଦେଖିଲେ। କାରଣ ସେଇ କଥା, ସେଇ ରାଜ୍ୟ ପାଇବେ ବୋଲି ପାଣ୍ଡବମାନେ କେତେ କଷ୍ଟ କରିବାକୁ ପଡ଼ିଲା। କାରଣ ଗୋଟେ କୌରବଙ୍କୁ ଖଞ୍ଜା ହେଇଥିଲା। ଯଦି ଗୋଟେ କୌରବକୁ ଖଞ୍ଜା ହେଇନଥାନ୍ତା, ପାଣ୍ଡବମାନଙ୍କର କ'ଣ ସୁବିଧା ଥିଲା? କେଡ଼େ ସରଳରେ ସୁବିଧାରେ। ଯଦି ରାବଣଟିଏ ଖଞ୍ଜା ହେଇନଥାନ୍ତା, ତାହେଲେ ରାମଙ୍କର କ'ଣ ଅସୁବିଧା ଥିଲା? କିଛି ନହେଲେ କୈକେୟୀଙ୍କ କଥାରେ ପଡ଼ି ସେ ଯାଇ ବନବାସ କରି ଫେରି ଆସିଥାନ୍ତେ। ଖଞ୍ଜା ହେଇଛି, ସେ ନିଜକୁ ନିଜେ ରାମ ରୂପରେ ରହି ରାବଣକୁ ଖଞ୍ଜି ଲୀଳା କରି ଅଯୋଧ୍ୟାର ସିଂହାସନ ପୁନଃ ପ୍ରାପ୍ତ ହେଇଛନ୍ତି। କହୁଛନ୍ତି ସେ ସିଂହାସନ ପ୍ରାପ୍ତ ହେବା ଯେଡ଼େ ସହଜ ଭାବିବାକୁ ହୁଏ, ସେଡ଼େ ସହଜ ନୁହେଁ। ହେ ମାନବ ସମାଜ, ମୋତେ ଦେଖ। ବୁଝି ହେଉଛି? କିଏ କହୁଛନ୍ତି? ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର କହୁଛନ୍ତି। ଏଇ ଯେଉଁ ରାମାୟଣ ପୁଣ୍ୟ କଥା ତ ନିଶ୍ଚିତ, ପୁଣ୍ୟ ହେବ, ସ୍ୱର୍ଗକୁ ଯିବାକୁ ହେବ, ବୈକୁଣ୍ଠ ଠିକ୍। କିନ୍ତୁ ତା ଭିତରେ ଯେଉଁ ଅସଲ ମଞ୍ଜି କଥାଟା ଅଛି ଏଇଆ। ମହାଭାରତର ମଞ୍ଜି କଥାଟି ଏଇଆ ଯେ ସେଇ ରାଜ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହେବ, କିନ୍ତୁ ଏଡ଼େ ସହଜରେ ନୁହେଁ। ସେଥିପାଇଁ ସଂଗ୍ରାମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ହେ ମାନବ ସମାଜ, ସଂଗ୍ରାମ କରିବାକୁ ପଡ଼ିଛି। ଦ୍ୟୁତିକୃଷ୍ଣଙ୍କୁ, ଦ୍ୟୁତିକୃଷ୍ଣ କିଏ? ଅର୍ଜୁନ। ପାଣ୍ଡବମାନଙ୍କୁ ସେପରି ଏ ମାନବ ଜାତିକୁ ସଂଗ୍ରାମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। କାହା ବିରୁଦ୍ଧରେ? ଅହଂ ବିରୁଦ୍ଧରେ। ଯେଉଁଥିପାଇଁ ସେ କହୁଛନ୍ତି ରିନାଉନ୍ସିଏସନ୍ ଅଫ୍ ଇଗୋ ଆଣ୍ଡ ଆକ୍ସେପ୍ଟାନ୍ସ ଅଫ୍ ଗଡ୍ ଇନ୍ ଲାଇଫ୍ ଇଜ୍ ଯୋଗ। ଆଇ ଟିଚ୍ ନୋ ଅଦର ରିନାଉନ୍ସିଏସନ୍। ଆଉ ଯାହା ଛାଡ଼ିଲେ ସେ ସିଂହାସନ ଏଠି ସହଜରେ ପ୍ରାପ୍ତ ହେବନି। ନା କ'ଣ ଛାଡ଼ିଲେ? ନା 80 ବର୍ଷରେ ବୁଟ ଛାଡ଼ିଲି। ସିଂହାସନ ପ୍ରାପ୍ତ ହେବ, କାରଣ
ସେଇ ଗୋଟାକ କ'ଣ ତ ଗୋଟେ ଛାଡ଼ିଲେ ପ୍ରାପ୍ତ ହେବ କହୁଛନ୍ତି ତ, ମୁଁ ସେଇ ଗୋଟାକ ଛାଡ଼ିଲି। ନାଇଁ, ସେମିତି ଛାଡ଼ିଲେ ପ୍ରାପ୍ତ ହେବନି। ନା ମୁଁ ତ ଆଇଁଷ ଛାଡ଼ିଦେଲି, ପ୍ରାପ୍ତ ମୋତେ ସିଂହାସନ ପାଇବା ମୋର ଲକ୍ଷ୍ୟ, ପୁଣି ପୁନର୍ସିଂହାସନ, ପୁନର୍ବାର। ତେଣୁ ଆଇଁଷ ଛାଡ଼ିଦେଲି, ପାଇବି। ନାଇଁ ନାଇଁ, ସେ କଥା ନୁହେଁ। ଅହଂ ଛାଡ଼ିଲେ ସିଂହାସନ ପୁନର୍ବାର ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ତ୍ରିବିଧ ଭାବରେ ଯୁଗପତ୍ ଏକ ପରମ ଏକତ୍ୱରେ ତ୍ରିବିଧ ରୂପ ହୃଦୟଙ୍ଗମ କରିବାକୁ ହେବ। ଏକ ସଙ୍ଗେ ସେଥିରେ ନିଜକୁ ବ୍ୟାପୃତ ରଖିବାକୁ ହେବ। ସର୍ବାବସ୍ଥାରେ ସର୍ବକ୍ଷେତ୍ରରେ ଏକମାତ୍ର ତାହାଙ୍କୁ ଉପଲବ୍ଧି କରିବାକୁ ହେବ ବୋଲି ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି। ଯଦି ସେ କେବଳ ପ୍ରକୃତିରେ ବିବର୍ତ୍ତମାନ ପୁରୁଷ ହୋଇଥାନ୍ତେ, ତାହେଲେ କେବଳ ଶାଶ୍ୱତ ବିଶ୍ୱବ୍ୟାପୀ ପ୍ରକାଶ ହିଁ ସମ୍ଭବପର ହୁଅନ୍ତା। ଏହି ଗୋଟିଏ ଦିଗରେ ଯଦି ତୁମେ ତୁମର ଶ୍ରଦ୍ଧା ଓ ଜ୍ଞାନକୁ ସୀମାବଦ୍ଧ କର, ତାହେଲେ ତୁମେ ତୁମର ବ୍ୟକ୍ତିଗତ ସତ୍ତା ଓ ତାହାର ନିତ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନଶୀଳ ରୂପାୟଣ ଅତିକ୍ରମ କରିପାରିବ ନାହିଁ। ତୁମେ ଯଦି କେବଳ ନିଜ ଭିତରେ ନିଜକୁ ବାନ୍ଧି ରଖିବ, ବିଶ୍ୱ ପ୍ରକୃତି ସହିତ ଏକାତ୍ମ ହେବନି, ତାହେଲେ ତୁମେ ଏତେ ଅଗ୍ରଗତି କରିପାରିବ ନାହିଁ। କାରଣ ଯିଏ ବିଶ୍ୱାତୀତ, ସେ ବିଶ୍ୱଗତ ହୋଇ ବ୍ୟଷ୍ଟିଗତ ହୋଇଛନ୍ତି। ତେଣୁ ବ୍ୟଷ୍ଟିଗତ ବିଶ୍ୱଗତ ବାଟ ଦେଇ ବିଶ୍ୱାତୀତକୁ ଯିବ। ଯେଉଁ ନିଶୁଣିରେ ଓହ୍ଲେଇ ଓହ୍ଲେଇ ଆସିଛ, ଆମେ ଯେଉଁ ସିଡ଼ିରେ ଓହ୍ଲେଇ ଓହ୍ଲେଇ ଆସୁଛେ, ସେଇ ସିଡ଼ି ପୁଣି ଚଢ଼ିବାକୁ ଆମକୁ ପଡ଼ୁଛି। ଦୁଇଟା ସିଡ଼ି ନାହିଁ, ଗୋଟେ। ତେଣୁ ଭଗବାନ ଯେ ଓହ୍ଲେଇ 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 ଆସିଛନ୍ତି ସର୍ବନିମ୍ନ ସ୍ତରକୁ, ଆମ ଭାଷାରେ, ତାଙ୍କ ଭାଷାରେ କିଛି ସର୍ବନିମ୍ନ ନାହିଁ। ଆମରି ଭାଷାରେ ଯିଏ ପଥର ହେଇଯାଇଛନ୍ତି, ସେଇ ଅତି ମାନବ ପୁଣି ହେଇ ହେଇ ଯିବେ, ସେଇ ପୁଣି ହେଇ ହେଇକି ଯାଉଛନ୍ତି ମନୁଷ୍ୟ ବାଟ ଦେଇ, ସେଇ ହେବେ। ତେଣୁ ଆମେ ଯଦି ନିଜ ଭିତରେ କେବଳ ନିଜର ଶ୍ରଦ୍ଧାକୁ ନିଜକୁ ବାନ୍ଧି ରଖୁ, ତାହେଲେ ହେବନି। ତାହାର ନିତ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନଶୀଳ ରୂପାୟଣ ଅତିକ୍ରମ କରିପାରିବନି। ଏପରି ଭିତ୍ତି ଉପରେ ଆଶ୍ରିତ ହେଲେ ତୁମେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ପ୍ରକୃତିର ଆବର୍ତ୍ତନ ମଧ୍ୟରେ ଆବଦ୍ଧ ରହିବ। ତାହା ଭିତରେ ତୁମେ ନିଜ ପ୍ରକୃତି ଭିତରେ ରହିଯିବ, ତ୍ରିଗୁଣ ଭିତରେ ରହିଯିବ। ଯଦି ତୁମେ ବିଶ୍ୱକୁ ନ ଦେଖିବ, ତୁମର ଅନ୍ତରରେ ଏକ ନୈର୍ବ୍ୟକ୍ତିକ ଆତ୍ମା ଅଛନ୍ତି, ଯେ ତୁମର ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱର ଧାରାକୁ ଧାରଣ କରିଛନ୍ତି ଏବଂ ଯେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ବିଶାଳ ଓ ନୈର୍ବ୍ୟକ୍ତିକ ଐଶ୍ୱରିକ ସତ୍ତା ସହିତ ଏକ ଓ ଅଭିନ୍ନ। କହିଲେ ନିଜକୁ ଏକ ଆତ୍ମା ରୂପରେ ବିଚାର କରିବାକୁ ପଡ଼ିବ, କଳ୍ପନା କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଅସଲ କଥା ହେଉଛି, ଆଧ୍ୟାତ୍ମିକତା ଆଡ଼କୁ ଯଦି ଜଣେ ଯିବାକୁ ଚାହିଁବ, ସିଏ ଆଗ ସର୍ବନିମ୍ନ କଥାଟି ହେଉଛି ନିଜକୁ ଏକ ଆତ୍ମା ରୂପରେ ପରିକଳ୍ପନା କରିବ। କଳ୍ପନା ଯେ ମୁଁ ଏକ ଆତ୍ମା, ଶରୀର ଧାରଣ କରିଛି, ମନ ଧାରଣ କରିଛି। କିଏ? ମୋର ଆତ୍ମା। ମୁଁ ଏକ ଆତ୍ମା, ମୋର ଆତ୍ମା ମନକୁ, ଶରୀରକୁ, ପ୍ରାଣକୁ ଧାରଣ କରି ଲୀଳାପୂର୍ବକ ଅଗ୍ରଗତି କରିବାକୁ ଏଠାକୁ ଆସିଛନ୍ତି। ଆମେ କିନ୍ତୁ ଅହଂ ବୁଝେଇ ଦେଇଛି ଯେ ଆମେ ଏକ ଶରୀର, ଆମେ ଏକ ପ୍ରାଣ, ଆମେ ଏକ ମନ। ଗୋଲମାଲ ହେଇଯାଉଛି। ଯଦି ଆମେ ଏଇ ଭାବରେ ସତେ ନିଜକୁ ଆତ୍ମା ଭାବରେ ପରିକଳ୍ପନା କରିପାରନ୍ତେ, ତାହେଲେ ଆଉ ପ୍ରକାର ଲାଗନ୍ତା, ଆଉ ପ୍ରକାରେ ନିଜର ବଢ଼ିଯାଆନ୍ତା ମାନ୍ୟତା ନିଜ ପାଖରେ, ଗୁରୁତ୍ୱ ନିଜ ପାଖରେ। ଆମେ ନିଜକୁ ଶରୀର ବୋଲି ଭାବିଲାରୁ, ପ୍ରାଣ ବୋଲି ଭାବିଲାରୁ ପୁଳେ କାହାଠୁ ଖାଇଯିବା।
क्या गोलमाल रे पकईदबा किंतु निजको आत्मा बोली भाविले आम गुरुत्व आम पाखरे बढ़ी जाता अन्याय करने को अविचार करने को आसंता नहीं से प्रवृत्ति आसंता नहीं गोटे बड़ आलुओ को अनुसरण कले केबे हेले ए सान अंधार गुड़ाक कष्ट देबे नहीं गोटे बड़ जगह को जीवा को थिले किछि बाट चलिले गोड़ बिंधिब आउ जदि अल्प बाट जीवा को थिबो ताहले तेल घसीवा दरकार पड़ो सेतिके तो बिंधा हब आरंभ ठीक ना भूल सेमती बड़ कथा आड़िकी लक्ष्य रखिले ए सान कथा गुड़ाक गौण हो नुहे आ सान कथा गुड़ाक गौण हवा को बाट बड़ बाट अकबर कहले गोटे गार काटिदेवी रबर देविनी कि लिभेदेव गोटे ये गारटा को छोट करदेव किए कर रबर देवनी लिभेबी केमती छोट करी केमती बीरबल आसिले कहे यही गोटे कथा गोटे बड़ गारटे टाणीदेले ता उपरे एटा तो बड़ छोट हो गला आ रबर कौन दरकार से हूँ असल कथा केटे अमृतमय कथा किंतु कार्य रे हेई पारु ना तुमर एपरी भित्ति उपर आश्रित हेले तुम्हें संपूर्ण प्रकृतिर आवर्तन भितर आबद्ध रही निज भितर किंतु काल पथरे तुम्हें केवल क्षणिक चैतन्य परंपरा नुहे तुमार अंतर एक नैर्व्यक्तिक आत्मा अच्छी जे तुमार व्यक्तित्वर धारा को धारण करिसेंती एवं जे परमेश्वर को विशाल और नैर्व्यक्तिक ऐश्वरिक सत्ता सहित एक अभिन्न जे सबु बेले से परमात्मा सहित संपर्कित हवा को चाहूँगी वो अच्छा तुमार ये व्यक्तिगत नैर्व्यक्तिक सत्तार अतीत अपरिमेय एक शाश्वत परात्पर सत्तार तुम्हें मध्य शाश्वत परात्पर एवं तुम अहिक सत्तार दुईटी अपरिवर्तनीय अवलंबन उपरे तुम शाश्वत सत्ता प्रभुत्व स्थापन करे तुमर ए व्यक्तिगत नैर्व्यक्तिक सत्तार अतीत आमर जो व्यक्तिगत सत्ता अच्छी मन प्राण शरीर हूँ आमर व्यक्तिगत सत्ता बोली आम जहाँ अनुभव करुचु एवं नैर्व्यक्तिक सत्तार अतीत नैर्व्यक्तिक सत्ता जी जो आत्मा तांकर और अतीत जड़े अच्छा जे परमात्मा सी एक शाश्वत परात्पर सत्तार तुम्हें मध्य शाश्वत परात्पर तुम कहले व्यक्ति से पर्यंत जाइपारे आत्मज्ञान आहरण करी विश्वज्ञान माध्यम रे विश्वातीतंग पर्यंत व्यक्ति सत्ता जाइपारे तुम्हारा अहिक सत्तार दुईटी अपरिवर्तनीय अवलंबन अहिक सत्ता माने यही जो इहलोकर जो सत्ता दुईटी अपरिवर्तनीय अवलंबन उपरे अर्थ ये दुईटी अवलंबन गोटे बहिर्सत्ता गोटे अंतर्सत्ता से तुम शाश्वत सत्ता प्रभुत्व स्थापन करे आउरी जे शाश्वत अच्छी से प्रभु भाव आमर ये दुई सत्ता उपरे प्रभुत्व विस्तार करी पारंती अर्थ गोटे जड़े व्यक्ति सत्ता को सेते बाट पर्यंत जीवाकू अच्छी आत्मज्ञान प्रथम विश्वज्ञान तापरे विश्वातीत आत्मज्ञान आसवाई मध्य श्री अरविंद बुझेदेले प्रथम पदक्षेप होची
କଳ୍ପନା ଯେ ମୁଁ ଏକ ଆତ୍ମା, ମୁଁ ଶରୀର ଧାରଣ କରିଛି, ପ୍ରାଣ ମନ ଧାରଣ କରିଛି। କାହିଁକି ନା ତାଙ୍କ ଆଡ଼କୁ ଆତ୍ମା ହେଉଛନ୍ତି ରଥୀ। ଶାସ୍ତ୍ରରେ କୁହାହେଇଛି, ଉପନିଷଦରେ କୁହାହେଇଛି ଆତ୍ମା ହେଉଛନ୍ତି ରଥୀ, ଏମାନେ ହେଉଛନ୍ତି ରଥ। ଶରୀର ହେଉଛି ଗୋଟେ ରଥ। ତେଣୁ ଏ ରଥରେ ବସିଛନ୍ତି ରଥୀ। ରଥକୁ ସିଏ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଉଛନ୍ତି ଯିବାକୁ ଆଗକୁ, କିନ୍ତୁ ଆଗକୁ ଯାଇ ହେଉନି। ଅହଂ ଆଗକୁ ଛାଡ଼ୁନାହିଁ। ପ୍ରଶ୍ନ ହେବ, ରଥୀ ତାହେଲେ କାହିଁକି ଆତ୍ମାର ବେକ ମୋଡ଼ି ଦେଉନାହାନ୍ତି? ନା, ରଥୀ ଆତ୍ମାର ବେକ ମୋଡ଼ିବେନି। ରଥୀ ପରା ନିଜେ ଭୁଲ କହିଲି, ରଥୀ ଅହଂର ବେକ ମୋଡ଼ିବେନି। କାରଣ ରଥୀ ପରା ଅହଂ ବି ହେଇଛନ୍ତି ଲୀଳା ପାଇଁ। ସିଏ ଆଗକୁ ଯାଉଥିବେ, ସିଏ ଗୋଟେ ପଛରୁ ଲୀଳା ନେଲେ କେମିତି ହେବ? ହଁ ନେବେ, ନହେଲେ ହେବ କେମିତି? ହଁ, ସିଏ ଚଢ଼ୁଥିବ ସେ ଯେଉଁ ଇଏରେ, ପୁଣି ଖସି ପଡ଼ୁଥିବ। ହଁ ହେବନି। ସିଏ ଚଢ଼ୁଥିବ ସେ ଖୁଣ୍ଟରେ, ପୁଣି ଚଢ଼ୁଥିବ, ପୁଣି ଖସି ଯାଉଥିବ। ଏମିତି ହେଉଥିବ, ସେ ଖାଲି ମଜା ଦେଖୁଥିବ। ରଥୀ ଯିଏ, ରଥ ସିଏ, ଅହଂ ପୁଣି ସିଏ। ଭିଡ଼ୁଛି ଯିଏ ନା ଟାଣୁଛି ସିଏ। ତାହେଲେ ତ ସବୁ ତ ସିଏ, ଆମେ ଏବେ କିଏ? ଆମେ ବି ସିଏ। ତେଣୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ଭାବିବା ଯେ ସିଏ ହିଁ ଇଏ ଯନ୍ତ୍ରଣାର ମୂଳ ବା ଯନ୍ତ୍ରଣା ରୂପରେ, ଯନ୍ତ୍ରଣା ବାଟରେ ଆମକୁ ତାଙ୍କ ଆଡ଼କୁ ନେଉଛନ୍ତି, ବା ସିଏ ତାଙ୍କ ଆଡ଼କୁ ଏଇ ବାଟରେ ଯାଉଛନ୍ତି, ଆମର କମିଯିବ। ଏଡ଼େ ସହଜରେ କିନ୍ତୁ ହେଉନି। ତୁମର ଅନ୍ତରରେ ଏକ ତୁମର ଏ ବ୍ୟକ୍ତିଗତ ପୁନଶ୍ଚ ଯଦି କେବଳ ଏକ ଶାଶ୍ୱତ ନୈର୍ବ୍ୟକ୍ତିକ ଆତ୍ମାକୁ ସତ୍ୟ ରୂପେ ବୋଧ କରାଯାଏ, ଯେ କ୍ରିୟାଶୀଳ ନୁହନ୍ତି ବା ସୃଷ୍ଟି କରନ୍ତି ନାହିଁ, ତାହେଲେ ଏ ଜଗତ ଓ ତୁମର ଅନ୍ତରାତ୍ମା କେବଳ ଏକ ଭ୍ରାନ୍ତି ସ୍ୱରୂପ ହେବ ଏବଂ ତାହାର କୌଣସି ବାସ୍ତବିକ ଆଧାର ରହିବ ନାହିଁ। ପୁଣି ଯଦି ମନ ଭିତରେ, ଏ ଗୀତା ଭିତରେ ସବୁ କଥା ଅଛି ପ୍ରଶ୍ନ ସ୍ୱରୂପ, ଯାହାକୁ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ବ୍ୟାଖ୍ୟା କରି ବିଶ୍ଳେଷଣ କରି ଉତ୍ତର ଦେଉଛନ୍ତି। ଯେତେ ସବୁ ପ୍ରଶ୍ନ ସୂକ୍ଷ୍ମରେ ଅଛି, ମାନେ ଅଳ୍ପେକରେ ଅଛି, ପ୍ରତୀକାତ୍ମକ ଭାବରେ ଅଛି, ତାକୁ ସେ ବିଶ୍ଳେଷଣ କରିବ। ପ୍ରଶ୍ନ ଆସିବ କ'ଣ ନା, ଆତ୍ମା ସିଏ ତ ନିଷ୍କ୍ରିୟ, ପ୍ରକୃତି ସିନା ସକ୍ରିୟ, ଆତ୍ମା ତ ନିଷ୍କ୍ରିୟ, ସିଏ ତ କିଛି କରନ୍ତି ନାହିଁ। ତାହେଲେ ଏଇ ଯେତେ ହେଇଛି ସୃଷ୍ଟି, ବିଶ୍ୱ ପ୍ରକୃତି, ତାହେଲେ ଏଗୁଡ଼ା ତ ଭ୍ରାନ୍ତ, ଏଗୁଡ଼ା ଭୁଲ କଥା। ଆଉ ଏଗୁଡ଼ା ଆସିଲା କେଉଁଠୁ? ସେ ତ ନିଜେ କିଛି କରନ୍ତି ନାହିଁ, ହେଲା କିପରି? ଯଦି ତୁମେ ନିଜର ଶ୍ରଦ୍ଧା ଓ ଜ୍ଞାନକୁ ଏକମାତ୍ର ଏ ବିଭାବ ଦ୍ୱାରା ସୀମିତ କର, ତାହେଲେ ତୁମ ଜୀବନ ଓ ଜୀବନର କର୍ମଧାରା ବର୍ଜନ କରିବା ତୁମ ପକ୍ଷରେ ଏକମାତ୍ର ଉପାୟ ହେବ। କହିଲେ ଆଉ ତାହେଲେ ତୁମେ ଯଦି ସେ କଥାକୁ କହିବ ଯେ ନାଇଁ ସିଏ କିଛି କରୁନାହାନ୍ତି, ସେ କେବଳ ନୀରବ ଦ୍ରଷ୍ଟା ବା ସ୍ଥାଣୁ, ତାହେଲେ ତୁମେ କିଛି ଅଗ୍ରଗତି କରିପାରିବ। କିନ୍ତୁ ଜଗତରେ ଭଗବାନ ଓ ତୁମର ଅସ୍ତିତ୍ୱ ମଧ୍ୟ ବାସ୍ତବିକ ସତ୍ୟ ଘଟଣା। କହିଲେ ଆମର ଅସ୍ତିତ୍ୱ ବି ସତ୍ୟ, ଜଗତ ସତ୍ୟ, ବ୍ରହ୍ମ ମଧ୍ୟ ସତ୍ୟ। କାହିଁକିନା ଅସତ୍ୟ ନୁହନ୍ତି। ଅସତ୍ୟ ବୋଲି ବିଚାର କଲେ ଆମେ ଭ୍ରାନ୍ତରେ ପଡ଼ିଯିବା ଯେ ଏ ଯଦି ସବୁ ଅସତ୍ୟ ହେଇଯିବେ, ତାହେଲେ ସତ୍ୟ ଆଡ଼କୁ ଯିବା ପାଇଁ ଏମାନେ ସହଯୋଗ କରିବେ କିପରି? ଏମାନେ ତ ନିଜେ ଅସତ୍ୟ, ଶରୀରର ସହଯୋଗ ଆବଶ୍ୟକ। ଶରୀର ତ ଅସତ୍ୟ, ତା ସହଯୋଗ ବି ଅସତ୍ୟ। ଯଦି ହେଲା ତାହେଲେ ସତ୍ୟ ଆଡ଼କୁ ଜମା ଯିବା ସମ୍ଭବ ହେବ ନାହିଁ।
जदि खाली रथी सत्य आउ रथटी है असत्य ताले किपरि किपरि संभव हब अग्रगति। सीना रथटा चलिले रथी ता देहरे आगो को जीवे आउ रथ जदि मिछ हो ताहले असंभव हो चेतनार अग्रगति। तेणु श्री अरविंद कथारे जे रथी ठीक रथ मध्य ठीक। श्रीमद् भगवत गीता रे केउठारे हेले कुहा जाई नहीं जे ए सब मिथ्या बोली। जदि कुहा जाई थांता ताहले अर्जुन को जमारू संग्राम रे करा जाई न थांता, संन्यास करा जाई थांता, प्रथम रु पलायन कर दिया जाई थांता। संकेत रूप रे गीता ग्रंथ रे मध्य अछि जे रथी सत्य रथ मध्य सत्य। अतएव संग्राम कर। राज्य प्राप्ति सत्य ना जदि गंगा लाभ हो ना ता भी सत्य। वीर मारे हवा मरे कर कहले मरिबाटा भी सत्य मारिबाटा भी सत्य। तो गीता रे जो कथा सिंबलिकाली अच्छी श्री अरविंद ताको बुझाउछन। जगत रे भगवान तुमर अस्तित्व मत वास्तविक सत्य घटना, तुम्हें ओ जगत मध्य सत्य एवं पुरुषोत्तम को प्रकृत शक्ति और प्रकाश। अतएव जीवन और जीवनर सक्रियता को सादरे ग्रहण कर, उपेक्षा कर नहीं। केते चमत्कार कथा। यही कथा श्रीकृष्ण अर्जुन को कहते, श्री अरविंद ताकू बुझे कहते जे एक कथा केवल अर्जुन को कहुनी समग्र मानव जाति कहु जे हे मनुष्य माने तुमे जीवन को जेमिति देखुच पाइच बोली भावुच ताको आदर कर। आदर कौन करी? मोर तो अनेक दुख, मोर तो अनेक समस्या। उपेक्षा कर नहीं। समस्या भीतर देई तुम्हें जे आग को जाऊच एतिके कल्पना कर भाई। जाऊच कि न जाऊच प्रमाण खोजनी, स्केल पके कि मापनी। काली जंत्रणा आर वर्ष एतिके हेतरा ए वर्ष हेछि अधिक जंत्रणा, मु 10 हाथ आगु गलिनी देखुना मापिलिनी। नहीं नहीं जे तुम्हें से जंत्रणा माध्यम रे आग को जाऊच कल्पना कले मध्य से जंत्रणा पॉजिटिव दिगरे तुमको नेला। पाखे भगवान अच्छे तार से संभावना। जदि एक कथा कल्पना जड़े करे जंत्रणा कमिबा सहित से जंत्रणाटा कार्यकारी हैला, उपकारी हैला। ताहा न करिबारु से आमको कोरिकरी खाई दउची, देह को कोरी खाई दउची। किए? जंत्रणा। प्राण को भी कोरी खाई दउची, मन को कोरी खाई दउची, कोरी कोरी खाई दउची। से कथा आमे बुझी पारुनु बोली जे आमे ता बाट दे आगु को जाउछु। तुमर सक्रियता को सादरे ग्रहण कर। जीवनर जति जहाँ अच्छी जहाँ मिली उपेक्षा कर नहीं। एक अवमानना करनी। धी के जीवन अच्छी ये जीवन आउ कहा को एमती जीवन न मिल सत्य जमती एड़े विश्व प्रेमी इथे विश्व उदार
ଯେ ଏତେ ସମସ୍ତଙ୍କ କଥା ଭାବୁଛି ଯେ କହୁଛି ଭଗବାନ ଏ ଯନ୍ତ୍ରଣା ଆଉ କାହାକୁ क्या तुमको तो दे तुम्हें नहीं आनी थोपार आउ क्या न दिंतु बोली एड़े कथा कहबार आवश्यकता यह ही चिर तुमर नैर्व्यक्तिक आत्मा और तुमर सत्य रूप में तुम्हें भगवान के सहित एक अभिन्न भगवान को सनातन अंश रूपे तुम आध्यात्मिक व्यक्ति सत्तार श्रोकीय अनंत सत्ता सकाशे प्रेम और भक्तिभाव द्वारा अन्वेषण कर कहले भल पाओ सत्य भल पाओ जोटा केजाणी कहीं कष्टकर होची आउ सब कथा अलगा से उपवास व्रत कथा पड़ी नहीं से तो कष्ट कथा कि आउ टे अलग रखा आम से पटक रखा यज्ञ करवा उपवास करवा भल पाइबा तो हो नहीं भल पाइबू बोली आम भितर प्रश्न होची भल पाइबू कौन भल पाइबू जे भल कौन पाइबू नहीं नहीं भगवान को भल पाइबू बोले कौन भल कौन पाइबू जे कौन भल पाइबू हाँ भल पाउचु धन को भल पाउचु धन आमको खाद्य वस्त्र दौची क्षमता को भल पाउचु कहीं ना केते लोकों को आम गोड़ तले पकाउची भगवान कौन भल पाइबू किसी बुझी हो सत नुह नहीं भगवान को भल पाइब अर्थ कृतज्ञता आसिले भल पाइबा आसे नहेले भल पाइबा आसेनी ठीक नुहे कृतज्ञता न आसिले भल पाइबा जमा आसबनी भयरु भल पाइबा नुहे भल पाइबा लाभ लालसारे भल पाइबा नुहे नड़ियाटे बाड़े फल मिल एतिकी फूल सकाळु गदेइले नहीं करी खुशी ए भल पाइबा नुहे कृतज्ञता आहा अहं करई दौ नहीं से गोटाक कथा अहं गुड़े फूल चोरी कराउछ क्या बाड़ी गुंथौची ताकू नहीं करी लंबौची अंग एगुड़ा सब करदे एत भोगराग सब करदे से गुड़ा सब करदेव उपास रखुची दिन 2टा पर्यंत अन्न जल स्पर्श करुणी दर्शन बिना कहार ना भगवान को दर्शन से पाऊँ बिली देख कृतज्ञताटी से गोटिक करई दौ ना भल पाइबाटी कर जे मते दिन सारा जीवन सारा अम्लजान किए देइचंती मते किए से जति मते जहाँ भाई कहले केड़ सुंदर कथाटे कहले केड़ सुंदर कथाटे कहले मौलिक कथा मते जहाँ मिली जहाँ ना कौनटे मिली कि नहीं नहीं हिसाब तो करनी मिल हिसाब पूरा करनी नेगेटिव हिसाब कर दी सबू से आर बागर हिसाब करदेलु नाई नाईटा हिसाब कलु हाँ हाँ टा हिसाब करनी जहाँ मिली कौन किछि मिलनी किछि मिलनी मिली जीवन मिली किछि जीवन बंचापी किछि तो हेले मिली उपादान हाँ केते कथा तो मिली कटी हाँ कौन अच्छी कौन अच्छी कौन अच्छी हाँ कृतज्ञता नुहे सते माने से कहते आउ किछि नाही मागिबा पाई कि सबू तो देइछ मते एतिकी मागुणी मागुची प्रभु हे बंधा रख पाद गते
से मोर गोटे गीत से रेडियो बाजू छाड़ जहाँ हो कथाटा हूँ यार कौन देच ना आखि तो देच तुमको अंतत तुम तुम फोटो भी देखा आखि देच कान देच तुम कथा टी शुणा एतक तो देच एतक देवी किसी लोक मिले ना से कि तो मु कृतज्ञता दे पारि जे हाँ मुझे आखि टे पाई कान टे पाई अम्लजान पाऊँच पानी पाऊँच मत किए दौची सर्वनिम्न कृतज्ञता आउ धन कथा छाड़ धन कथा आसिले तो कंपेयर आसब जो से आगुरी कहते डोंट कंपेयर डोंट कंप्लेन कृतज्ञता आमर आसुनी आसिले भल पाइबा आसंता से जो यह ही चिरंतन सत्य किंतु वर्तमान अचेतन और त्रुटिपूर्ण भाव में निम्न प्रकृति राज्य तुम अहं द्वारा भगवत भाव विकृति तुम नियति होइछि बोली प्रभु कहते ये अहं भाव सब विकृत करदे आमको असुविधारे पकाउछि यही सत्ता को सचेतन भाव एवं पूर्ण रूपे अहं भाव द्वारा विकृत न करी भगवान परा अध्यात्म प्रकृतिर एक शक्ति रूपे और भगवान संकल्प एवं कर्मर माध्यम रूपे प्रस्तुत कर यही उपाय तुम्हें निज सत्तार समग्र सत्य अवलंबन पूर्वक वास कर पूर्ण भगवत मिलन तथा पूर्णांग त्रुटिहीन जोगर अधिकारी हब आज आलोचनार सारांश है आमे जो दिव्य शक्ति जो नाम रूप कथा बड़ नुहे क्यों एक दिव्य शक्ति विराट शक्ति जी कि आमको धरी रखी पृथ्वी को धरी रखी पृथ्वी को जी बुलाऊँची कढ़ को जी फूल करुच्ची किए ना कि गोटे फोर्स से शक्ति से ताकू विज्ञान रे कौन कह जाऊ दर्शन रे कौन कह जाऊ साहित्य रे कौन कह जाऊ से जहाँ ताकू कह जाऊ पचे से गोटे कथा गोटे शक्ति तो गोटे फोर्स तो गोटे फोर्स हाँ गोटे अदृश्य शक्ति तो सब कराऊँची जहाँ को श्रीरामकृष्ण कहले तुम से पोखरी जो तुठरू पानी आण किए कहूँ वाटर किए कहूँ आकुआ किए कहूँ नीलू किए कहूँ जल किए कहूँ पानी कथाटा तो गोटे सेमती कथा तो गोटे से जो कथाटा जो गोटे कथाटा ता प्रति जो कृतज्ञता भाव से ही कृतज्ञता भाव आसिले ता प्रति भल पाइबा आसिब भल पाइबा आसिले ता आड़ को जीवा को बेसी सुविधा बाट फिटिब अहं कमिब अहं को आमे भल पाउचु बोली तांकठु दूरे जाउछु तांकु भल पाइले अहं ठारू दूरेबु जीवनर लक्ष्य होची अहं ठारू दूरेबा बाट कौन ना भगवान भल पाइबा अहं ठू दूरेबा माने अहं ठू छाटीपिटी हेले से छाड़बनी आज आलोचनार निर्यास है फल पाइबा कृतज्ञता माध्यम कृतज्ञता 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 ओम नमो भगवते श्री अरविंदाय ओम आनंदमयी चैतन्यमयी सत्यमयी परमे।